छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कइसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। त संगवारी हो, अभी शाम के 7 बज गे हे, त मैं हा ब्लॉग के शुरुआत अभी करत हूँ संगवारी हो, है ना। 7 बज गे हे, फिर भी देखो थोड़ा थोड़ा अंजोर हेबे, अभी अंधियार नहीं होए संगवारी हो। तो मैं हा अभी खाना बनावत हूँ और ए तरफ ना दाल ला भिगो के रख दे हूँ। एदे संगवारी हो, दाल भात बनाहूँ, काबर कि ना सुबह सब्जी बनाए रहे हों ना, वो हाबे। अउ हमन हा आज माऊ में बाजार गे रहे हन, आज हमर गांव के बाजार हरे, त बाजार गे रहे हन हमन हा माऊ में, है ना। त एदे संगवारी हो, दाल ला भिगो के रख दे हूँ, काबर कि ना दाल ला थोड़ा देर भिगो के रखबे ना, त जल्दी से बन जाथे, है ना। और साबूदाना भी बनात हूँ संगवारी हो, काबर कि हमन हा चाय नहीं पियन, एको दिन चाय नहीं पियन गर्मी दिन में, तेकर सेती ना साबूदाना ला भिगो के रख दे हूँ। थोड़ा देर ना भिगो के रखबे ना, त जल्दी बन जाथे, है ना। और ए तरफ ना मैं हा खाना बनात हूँ, एदे आगी जला रहे हूँ। अभी आहन बाजार ले संगवारी हो, त आगी जला लेथों कहिके जला हूँ। और माँ हा ए तरफ दिया बत्ती लगाए के तैयारी करत हे। ये देखो, माँ हा दिया बत्ती लगात हे, है ना। और ओ है ना, सो हे संगवारी हो, काबर कि नाइट ड्यूटी करके आ रथे त थक जाथे, तेकर कारण ना ओह सो हेबे। अउ अभी ड्यूटी भी जाही, नाइट ड्यूटी 8:30 को जाथे। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। तो संगवारी हो, हमन ह बाजार ले बहुत सारा आमा लाहन, है ना, आमा लाहन संगवारी हो। ये देखो, बिकट सारा लाहन आमा। ये बड़े वाला है, छोटे वाला हरे। ये देख। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू। तो संगवारी हो, आप मन हा कमेंट करे रहे हो कि आपके ससुर हा काबर ब्लॉग में नहीं आए करके। तो संगवारी हो, पापा है ना ब्लॉग में काबर नहीं आए, तेला बतात हूँ मैं हा। काबर कि ना मैं हा जब ब्लॉग बनात रहथों ना, तो पापा घर में नहीं रहय, है ना। और देखो, मोर आगी ह एकदम ज़्यादा ही बरत हे। और ये दे माँ ह दिया बत्ती लगात हे संगवारी हो। ये दे, ए हरे पारिजात के पेड़, एमे ना मस्त फूल फूलथे। अभी तो छोटे हेबे, ज़्यादा बड़े नहीं होए, तो एमे फूल फूलथे संगवारी हो। और ये देखो, पापा ह आगे, का ला हे मोर बर, वहाँ दा आमा अउ लेके ला डरिस संगवारी हो, बिकट सारा आमा ले रहे हमन ह। ये दे, कतना लगे ए वाला ला? 100 1.5 किलो। आधे कर 100 3 किलो देत रहिस ना माँ। ये देखो, और ला डरिस पापा ह आमा। टोटल के किलो लेवा गे, हमर घर बहुत सारा लेवा गे संगवारी हो। आ दे आमा, जूस बनाबो। तो संगवारी हो, आप मन हा कमेंट करत रहे हो ना कि तोर ससुर हा काबर नहीं आए ब्लॉग में करके। तो ए दे पापा हा आज आत हे ब्लॉग में, है ना। काबर कि ना पापा हा, मैं ब्लॉग बनात रहथों ना, त नहीं रहय घर में, तेकर कारण ओह नहीं आए पापा हा ब्लॉग में, है ना, कंचो चल दे रथे। तो आज आप मन ला दिखात हूँ, ये देखो मोर पापा खड़े हो गए एकदम। अरे संगवारी हो, माँ हा दिया बत्ती लगा दिस हे। हाँ, रख दे रहू कर खाही तहन। तो एदे संगवारी हो, बहुत सारा मुर्रा ला हे। आज अर्जुंदा गे रहिस ओहा, त मुर्रा ला हे बहुत सारा। काय बनाबो कथे, का बनाहू माँ? जो पतला पोहा आथे ना, ओला डालही और नाश्ता बनाही एमे मुर्रा वाला। का कथे, मैं तो नहीं जानों। अच्छा लगथे उसने डालथे त। देखो, अंधना ला मढ़ा डरे हों। आज अर्जुंदा गे रहिस त बहुत सारा सामान लाइस संगवारी हो दे। मस्त। आज मुरकू ले हन हमन ह बाजार में। अच्छा लगथे ई वाला पापड़ी ह। ये देखो, मैगी ला हे, निरमा, बिस्किट हवे, बहुत सारा बिस्किट ला हे, देखो। एला फोड़ दे, साबूदाना ला। नहीं फोड़े हूँ, अभी तो वो वाला बनात हूँ, जो रिहिस ना, ते वाला। ए हा कोलगेट हरे संगवारी हो, दे दिखत हे ते हा ना, तीन ठन भरा हे ओमे। देख ना, एक ठो फोड़े रहे तेला खास ना। और संगवारी हो, ये देखो, शैम्पू ला हे, मैं ह यही वाला शैम्पू यूज करथों, रीठा वाला, रीठा, केश कांति रीठा के हरे हे। पहली ना मैं हा डव के लगात रहे हों, त यहाँ आ हों ना, त यही वाला लगात हों, पतंजलि वाला। अच्छा बाल ह बाढ़त हे मस्त एमे, पतंजलि वाला हरे हे, बाड़ी में लेगे लगी। तो संगवारी हो, एदे दाल ला भिगो के रख डरे हों, अब चढ़ाहूँ एला, काबर कि बहुत देर होगे भिगोए, भीग गिस होही। और ये देखो, हमर घर के पपीता हरे, टोरिस हे माँ ह। एदे मुर्रा। और ना पतला पोहा भी ला हेबे, यही पास होही, रखाए होही कन्हो कना। देखो, 7 बज गे। तो संगवारी हो, अभी हमन आमा खाबो। माँ ह ओ कना बैठ के खात हे आमा। ये देखो। खात हन संगवारी हो, हमर गाँव बाजार के आमा। चुस्की वाला हरे संगवारी हो आमा, एकदम मीठ हे, मस्त लगथे वाला आमा। डहर मोर अंधना आगे, भात के अंधना ह। तो चलो संगवारी हो, भात के अंधना आगे हे, त चावल ला डाल के आप मन से मिलथों, है ना। ओकर बाद आमा भी खाहूँ मैं ह, मस्त लगथे मोला तो आमा ह। ये मौसम में आमा खाना चाहिए। ये देखो संगवारी हो, भात बन गे। बड़े वाला में बनाथों संगवारी हो, बड़े बगोनिया में, काबर कि सुबह हमन सब झन बासी खाथन, भात कोई नहीं खाए हमर यहाँ गर्मी दिन में। और ए तरफ साबूदाना मढ़ा हों, काबर कि ना साबूदाना बिकट टाइम लगथे चुरत, तेकर सेती चूल्हा में बनाथों। और ए तरफ दाल भी बन गे संगवारी हो। ये देखो, दाल भी बनती आगे हे, है ना। और माँ ह ए तरफ भागवत सुनत हे, राम कथा सुनत हे संगवारी हो। एदे गुरुजी मन के राम कथा सुनत हे माँ ह बैठ के। आज ना मौसम ह एकदम हिच खराब रहिस हे, बिकट हवा चलिस हे और थोड़ा थोड़ा ना पानी भी गिरिस हे। त ये देखो, ये पास भीग गे हेबे और एदे ओइछा भी चुहे हेबे कना। यहाँ देकर कुमड़ा नार जागत हे। देखो, हमन ह जगोय नइ हन संगवारी हो, अपने आप जागत हेबे। बीजा छटके रिहिस होही ना एक आध ठन, तेहा जागत हेबे। तो संगवारी हो, अभी शाम के 8 बजती आ गे हे रात के, है ना। तो हमन ह 8:30 को खाथन खाना, काबर कि ओह ड्यूटी भी चल देथे, नाइट ड्यूटी। और देखो, आमा ला डुबा के रखे हों, थोड़ा थोड़ा गरम रिहिस हेबे आमा ह, रोड तीर में रिहिस ना, तेकर कारण गरम रिहिस हे। गर्मी भी एकदम भयंकर हो गे संगवारी हो, एकदम ज्यादा ही। तेकर कारण ना आमा भिगो के रख दे हों, भात सन खाबे ना त मस्त लगथे आमा दे। तो संगवारी हो, आप मन ह कमेंट करे रहे हो कि आप ह है ना, है ना करके ज्यादा बोलथो करके। तो संगवारी हो, मोर आदत हो गे हे, है ना, है ना ऐसे करके बोलथो, एकदम ज्यादा ही गर्मी लगत हे। तो संगवारी, मोर आदत हो गे हे है ना, है ना कहिके बोले के, तेकर कारण मैं ह वैसे बोलथो है ना, है ना कहिके। तो आप मन ह दो तीन लोग ह कमेंट करे रहिस हे, दो तीन झन ह कमेंट करे रहिस हे कि है ना, है ना काबर बोलथा दीदी करके। तो संगवारी, मोर आदत हो गे हे एकदम वैसे बोले के। और एक झन ह कमेंट भी करे रहिस हे कि ये देखो दीवाल हे एकदम, एकर कारण कुकर के वो जो ये रथे ना, ते पूरा एमे छटकथे। और सब्जी वगैरह भी बनाबे ना, ते पूरा ओमे छटकथे संगवारी हो। त ओमे ना दीवाल में कुछ लगा दो करके बोलत रहिस हे दीवाल मन में। तो संगवारी हो, एला ना उठाबो करके ना अभी कुछ नहीं करत हन, एला बनाबो करके कुछ दिन बाद बनाबो संगवारी हो, घर बनाबो, एती ला पूरा ल बनाबो। तो अभी कुछ नहीं करे हन। और ये देखो, आत हे साहब ह। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू कंटिन्यू। एकदम ज्यादा गर्मी लगत हे। देखो, माँ ह देखत हे, सुनत हे, राम कथा सुनत हे माँ ह। खाली पेट हे, मत खा, थोड़ा कुछ खा लेबे, ओकर बाद खाबे। देखो, थोड़ा तबीयत ह डाउन हो गे संगवारी हो ओकर। आज कुछ खाए भी नहीं हे।